देखा दोस्तों, हमन एयरटेल के सेटिंग बताबो। तुहर सिम म जो जियो सिम लगे हवय, तोला पोस्टपेड करवात होही, अब कछु भी सिम के लहा सिम, त ओकर सेटिंग ला हमन बतात हवन। देखा, एमा डालिहा सिम, त ओ सिम ह जैसे कि लगाहा त नेटवर्क नहीं पावय, ठीक है ना, यानी कि सिम चालू हो जाही, लेकिन नेटवर्क नहीं पावय, त ओहा नहीं चले नेट ह, जानत ह। त ओकर सेटिंग हमन बताबो का देवा, बतात हन। वैसे तुमन करिहा अपन मोबाइल म, तहले वो सेटिंग ह चालू हो जाही। त तुहर नेट, एहे मोबाइल ह नेट उट सब चले, ठीक है ना। वैसे करके चालू कर लहा तुमन। अब देखा बतात हवन, अब तुमन सेटिंग ला ऑन कर लहा, ठीक है ना। देखा सेटिंग हे एमा, ये सेटिंग ला ऑन कर लहा। ऑन करे के बाद एमे लिख लहा, नहीं पाहा त लिख लहा, ठीक है ना। ऐसे करके नेटवर्क सेटिंग करके लिख लहा, नेटवर्क सेटिंग एमा लिख लहा, ऐसे नेटवर्क सेटिंग जाना सही है। ताहले वो हा सेटिंग ह तुहर ऑन हो जाही। जानत ह, नेटवर्क सेटिंग ला ऑन कर लहा, ताहले नेटवर्क सेटिंग कहाँ हस रे? चलो, एमा नहीं है, तो हमन ये दिखावा दे, नेटवर्क सेटिंग, ये नेटवर्क एला ऑन कर लहा, ठीक है ना। है, ऑन करे के बाद में आप मन सब डाटा सर्वर में चल रहा। जाए के बाद में इमे 2G, 3G लिखाए हवय, जाना, एला तुमन ऑन कर लहा। ओकर बाद में तोहर तुमन के सिम ह लगा के चालू हो जाही। 2G, 3G, 4G लिखाए रही ना, तेला ऑन कर लहा, अउ 3G में ला के ओला सपोहे कर दहा, त फेर ओला 4G कर दहा, तहाँ ले तुहर मोबाइल ह धड़ाक ला चालू हो जाही। बस अतके सेटिंग है दोस्तों, कोई सेटिंग नहीं है। तो हमन असने वीडियो बनाबो, आप सब ला बताबो। तो हमर वीडियो ला सपोर्ट, सब्सक्राइब, लाइक कर दहा। धन्यवाद।